ଯାହା କିନ୍ତୁ ସେ କେତେ ସ୍ଲୋରେ ଯାଉଛି କିନ୍ତୁ ସ୍ଲୋରେ ଯାଉଛି। वीडियो आड़ କରିବି ଏଇ ମନି ପ୍ରଥମ ଦେଖିଲି बहुत अच्छी स्लो जाऊँ ना रे मांडू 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 नाई डैम टा देखा है जूम कर डैम टा देखा
पहाड़ोटा जायचं नाही ना दाखवायचं पाणी टाणे खाली जायचं पहाड़ोटा जायचं नाही हे टोटल हॉलचं ना खाली पाणी टाणे खाली ब्लॉग ब्लॉग होतं ना कसं बोलूया आता मी होला ना हल्ली ना हल्ली हा धोली ते एवढं